और ये दे एक ठन माचिस के तीली और ये दे सिक्का। एकर से बहुत ही आसानी से, बहुत ही सुंदर डिजाइन से आप मन मेहंदी लगा सकत हो। तो सबसे पहले मैं ह लगथों सिक्का ला, ओकर ऊपर मैं ह एक कोन ला चलाथों धीरे धीरे, ऐसे धीरे धीरे चलाना है, धीरे धीरे ही चलाते रहू। आप मन भी ऐसे मेहंदी लगाए हो कि नहीं लगाए हो, कमेंट में बताहू संगवारी हो। ये सर्कल ह पूरा, मतलब ये राउंड ह पूरा होना चाहिए भाई। आप मन बहुत ही आसानी से, बहुत ही सुंदर डिजाइन में मेहंदी लगा सकत हो। आप मन ला कोनो ल केहे भी बर नहीं लागे कि "ले तो मोर में मेहंदी लगा दो" करके, ठीक है। तो आप मन ह एला एक बार अपन हाथ में लगा के जरूर कर, काबर कि आजकल अभी तो तीजा के हे आवत हे, तीजा तिहार भी आवत हे, और अभी तो सबसे पहली आही रक्षाबंधन। रक्षाबंधन में भी आप मन ये मेहंदी ला लगा सकत हो। अब एकर ऊपर हमन ह छोटे छोटे बिंदु लगा लेथन, ए दे ऐसे ऐसे करके। सबसे पहले एला छोटे छोटे बिंदु कर लेना है। छोटे छोटे बिंदु करे के बाद आप मन ह ये तिली ला यूज करके बहुत ही सुंदर डिजाइन बना सकत हो। आप मन ला कोनो ल केहे बर भी नहीं लागी संगवारी हो, "ले तो मोर में मेहंदी लगा दो" करके। आप मन खुदे अपन हाथ में मेहंदी लगा सकत हो। तो आप मन देखो कि तिली से यूज करके मैं कितना अच्छा मेहंदी लगात हूँ। एकर कलर भी बहुत अच्छा है संगवारी हो, काबर कि यह चार मीनार जो मेहंदी हमन पहले यूज करत रहे ना, वही वाला हरे। ए दे, अब एमा भी ऐसे बिंदु बिंदु कर लो भाई, एमा भी बहुत अच्छा डिजाइन के मेहंदी बन जथे। तो आप मन ला मोर छत्तीसगढ़िया साग और गोठ बात म मेहंदी कैसे लगाना है, का बात करना है, ये सब देखे बर मिलही। तो मोर चैनल ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू, सब्सक्राइब करहू संगवारी हो, ताकि मोर वीडियो आप मन ला देखे बर आसानी से मिल सके। अब एला फिर से वैसने कर लेना है संगवारी हो। कतना सुंदर डिजाइन के आप मन के मेहंदी ह बन के रेडी हो जही। और बहुत ही आसानी से बनथे संगवारी हो। एकर बर कुछ अउ चीज की जरूरत नहीं है, सिर्फ तिली चाहिए और मेहंदी और सिक्का चाहिए रहिथे संगवारी हो। तो आप मन ला मोर बनाए हुए मेहंदी कैसे लगत हे, कमेंट में जरूर बताहू। अभी तो कोनो ह लाइव में आए नहीं है संगवारी हो। लाइव में आते तो आप मन ह मोला कमेंट करते कि दीदी एला ऐसे बना करके, तो मैं आप मन ला बताते कि कैसे कैसे। अगर आप मन ला अउ अच्छा अच्छा डिजाइन देखना होही तो मोला कमेंट में जरूर बताहू। मैं आप मन बर अच्छा अच्छा डिजाइन भी लेकर आहूँ मेहंदी के, बहुत ही आसानी से बनने वाला मेहंदी के डिजाइन। अगर आप मन ला मोर बनाए हुए मेहंदी बने लागत होही तो लाइक करहू, सब्सक्राइब करहू और कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। ए दे बहुत ही अच्छा से बन के मेहंदी ह तैयार हो गे। अब एमा आप मन ह कलर लगा सकत हो भाई। ए दे, बहुत ही अच्छा मेहंदी बन के तैयार हो गे। एमा भी ऐसे बिंदी बिंदी लगा दो। बिंदी बिंदी लगाए के बाद ओला आप मन ह ये माचिस के तीली से मिलावत जाहू, फिर कितना अच्छा डिजाइन बन के तैयार होथे ना संगवारी हो, कि आप मन ला मैं बता नहीं सकूं। आप मन के बहुत ही प्यारा मेहंदी बन के तैयार हो गे संगवारी हो। देखत हो कितना सुंदर दिखत हे ना संगवारी मेहंदी ह। अब एमा डिजाइन लगा दो भाई, अगर आवत हे डिजाइन लगाए ला त डिजाइन लगाओ। वैसे ये बहुत ही आसान तरीका से बनने वाला डिजाइन है भाई। यदि बिंदु लगाना है, फिर एला ऐसे करके ऐसे करना है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला मोर बने हुए मेहंदी कैसे लगत हे, तेला कमेंट में जरूर बतावा संगवारी हो। आप मन भी मेहंदी लगात हव कि नहीं लगात हव, कौन से मेहंदी यूज करत हव? मैं हा तो अभी चार मीनार के मेहंदी यूज करत हव संगवारी हो, आप मन तो देखतेच हो। अभी सावन के महीना चलत हे ना, तो एकर सेती मैं हा मेहंदी लगावत हव। आप मन कौन कौन से पर्व में मेहंदी लगात हव, तेलो भी बताहू। मोर बनाए हुए वीडियो ह आप मन ला पसंद आथे कि नहीं, ओला भी बताहू संगवारी हो कमेंट म। आप मन के लिए मैं बहुत अच्छा अच्छा वीडियो भी लाहूँ संगवारी हो। कमेंट में जरूर बताया करो कि आप मन ला मोर से कौन से टॉपिक म बात करना हे, गोठ बात करना हे। तेला अभी सावन चलत ना, त सब सुहागिन मन ह अपन हाथ म मेहंदी लगाथे, हरा कलर के चूड़ी पहिनथे, 16 श्रृंगार करथे। माता पार्वती के पर्व होथे संगवारी हो। एमा शंकर भगवान ला जल चढ़ाए जाथे। आप मन ह कांवड़ यात्रा लेकर जात हव कि नइ जात हव, तेनो ल कमेंट म बताहू संगवारी हो। अउ कहाँ-कहाँ से मोर वीडियो ला आप मन ह देखत हव, तेनो ला बताहू। ए दे संगवारी हो, मोर मन मेहंदी ह बन के रेडी हो गे। आप मन ला मोर बनाए हुए मेहंदी ह अच्छा लगत होही त कमेंट म जरूर बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।